बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। उम्मीद करते हैं आप सब खैरियत से होंगे। सूरह कहफ कुरान मजीद की 18वीं सूरत जो मक्का मुकरमा में नाजिल हुई है। इस सूरत में 12 रकू, 110 आयात, कुल अल्फाज 1742 और कुल हरूफ 6482 हैं। ये सूरत 15वें और 16वें पारा पर मुश्तमिल है। सूरह कहफ तरतीब नज़ूली के एतबार से 69वीं जबकि कुरान मजीद की किताबी तरतीब के लिहाज से 18वीं सूरत है। कहफ का मानी है पहाड़ी, गार, और इस सूरत की आयत नंबर 9 ता 26 में असहाबे कहफ यानी पहाड़ी गार वाले चंद औलिया इकराम का वाक़या बयान किया गया है। इस मुनासबत से इस सूरत का नाम सूरह कहफ रखा गया है। हाफिज इब्ने जरीर तबरी ने हजरत अब्दुल्ला बिन अब्बास रज़ी अल्लाह तआला अन्हु से सूरह कहफ का शान नज़ूल ये नकल किया है कि मक्का मुकरमा के कुछ सरदारों ने 2 आदमी मदीना मुनव्वरा के यहूदी उलमा के पास ये मालूम करने के लिए भेजे कि तौरात और इंजील के ये उलमा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दावाए नबूवत के बारे में क्या कहते हैं। यहूदी उलमा ने उनसे कहा कि आप हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से 3 सवालात कीजिए। अगर वो इनका सही जवाब दे दे तो समझ लेना चाहिए कि वो वाकई अल्लाह ताला के नबी हैं, और अगर वो सही जवाब ना दे सके तो इसका मतलब ये होगा कि उनका नबूवत का दावा सही नहीं है। पहला सवाल ये था कि उन नौजवानों का वो अजीब वाकया बयान करें जो किसी जमाने में शिरक से बचने के लिए अपने शहर से निकलकर किसी गार में छुप गए थे। 2 से उस शख्स का हाल बताएं जिसने मशरक से मगरब तक पूरी दुनिया का सफर किया था। तीसरा उनसे पूछें कि रूह की हकीकत क्या है। चनाचे ये दोनों आदमी मक्का मुकरमा में वापस आए और अपनी बरादरी के लोगों को साथ लेकर उन्होंने रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से ये 3 सवाल पूछे। तीसरे सवाल का जवाब तो पिछली सूरत यानी कि सूरह इसरा में आ चुका है, और पहले 2 सवालात के जवाब में ये सूरत नाजिल हुई जिसमें गार में छुपने वाले नौजवानों का वाकया तफसील से बयान फरमाया गया है। इन्हीं को असहाबे काफ कहा जाता है। कहफ अरबी जुबान में गार को कहते हैं। असहाबे काफ के मानी हुए गार वाले, और इसी गार के नाम पर सूरत को सूरह कहफ कहा गया है। 2 से सवाल के जवाब में सूरत के आखिर में जुल्करनैन अलैहिस्सलाम का वाकया बयान किया गया है जिन्होंने मशरक से मगरब तक का सफर किया था। इसके अलावा इसी सूरत में हजरत मूसा अलैहिस्सलाम का वो वाकया भी बयान किया गया है जिसमें वो हजरत हिजर अलैहिस्सलाम के पास तशरीफ ले गए थे और कुछ अरसा उनकी रहनुमाई में सफर किया था। ये 3 वाकया तो इस सूरत का मरकजी मौजू हैं। इनके अलावा ईसाइयों ने हजरत ईसा अलैहिस्सलाम को जो खुदा का बेटा करार दे रखा था, इस सूरत को बतौर खास इसकी तरदीद भी की है, और हक का इनकार करने वालों को वईदें भी सुनाई गई हैं, और हक के मानने वालों को नेक अंजाम की खुशखबरी भी दी गई है। सूरह कहफ की तिलावत के फजाइल हदीस में आए हैं। खास तौर पर जुमा के दिन इसकी तिलावत की बड़ी फजीलत आई है, और इसीलिए बुजुर्गान दीन का मामूल रहा है कि वो जुमा के दिन इसकी तिलावत का खास एहतमाम करते थे। एक हदीस मुबारक में आता है कि सूरह कहफ वो वाहिद सूरत है जो लंबी होने के बावजूद इकट्ठी नाजिल हुई है, और जब सूरह कहफ नाजिल हुई तो 70,000 फरिश्ते इसको लेकर नाजिल हुए। सूरह कहफ पढ़ने से घर में सुकून और बरकत नाजिल होती है। चनाचे हजरत बरा बिन आजिब रजी अल्लाह तआला अन्हु फरमाते हैं, एक मरतबा एक सहाबी रजी अल्लाह तआला अन्हु ने सूरह कहफ पढ़ी। घर में एक जानवर भी था, वो बिदकना शुरू हो गया तो उन्होंने सलामती की दुआ की और गौर से देखा कि क्या बात है, तो उन्हें एक बादल नजर आया जिसने उन्हें ढांप रखा था। उन सहाबी रजी अल्लाह तआला अन्हु ने इस वाकया का जिक्र जब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से किया तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, ऐ फलां कुरान पाक की तिलावत करते रहा करो। वो बादल सकीना था जो कुरान मजीद की वजह से नाजिल हुआ। हजरत अबू दरदा रजी अल्लाह तआला अन्हु से रवायत है, रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, जो सूरह कहफ की इब्तदाई 10 आयात याद करेगा वो दज्जाल के फितने से महफूज रहेगा। हजरत अबू सईद हदरी रजी अल्लाह तआला अन्हु से रवायत है कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, जो शख्स जुमा के दिन सूरह कहफ की तिलावत करेगा तो आइंदा जुमे तक उसके लिए खास नूर की रोशनी रहेगी। इस सूरत का मरकजी मजमून ये है कि इसमें नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से असहाबे काफ और हजरत जुल्करनैन रजी अल्लाह तआला अन्हु के बारे में किए गए कुफार के सवालात का जवाब दिया गया है। चनाचे आयत नंबर 9 से लेकर 26 तक असहाबे काफ का वाकया बयान किया गया है, और इस वाक़े में उन लोगों के लिए एक बेहतरीन मसाल है जो अपने दीन और अकीदे की हिफाजत के लिए अपना वतन, अजीज, रिश्तेदार, दोस्त, अहबाब और अपना माल छोड़ देते हैं, क्योंकि असहाबे काफ चंद नौजवान मुसलमान थे जो कि बुत
زبردست بادشاہ سے اپنے دین کی حفاظت کی خاطر سب کچھ چھوڑ کر ایک غار میں پناہ گزین ہو گئے تھے۔ اور آیت نمبر 83 سے لے کر 99 تک حضرت ذوالقرنین رضی اللہ تعالیٰ عنہ کا واقعہ بیان کیا گیا ہے، اور اس واقعے میں بادشاہوں اور حکمرانوں کے لیے بڑی عبرت اور نصیحت ہے، کیونکہ حضرت ذوالقرنین رضی اللہ تعالیٰ عنہ کی حکمرانی مشرق سے لے کر مغرب تک تھی۔ اس کے باوجود اللہ تعالیٰ سے ڈرنے والے، اس کے احکام کی اطاعت کرنے والے، اپنی رعایا سے شفقت اور مہربانی کے ساتھ پیش آنے والے اور ان کے ساتھ عدل و انصاف کرنے والے تھے۔ اس کے علاوہ اس صورت میں یہ مضامین بیان کیے گئے ہیں۔ اس کی ابتدا میں قرآن مجید کے اوصاف بیان کیے گئے کہ یہ عدل والی اور مستقیم کتاب ہے، اور مسلمانوں کو جنت کی بشارت دینے اور کافروں کو جہنم کے عذاب کی وعید سنانے کے لیے نازل ہوئی ہے۔ یہ بیان کیا گیا ہے کہ کفار کے ایمان نہ لانے کی وجہ سے نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کس قدر غمزدہ ہوا کرتے تھے۔ اصحاب کہف کا واقعہ بیان کر کے حق ظاہر کرنے کے بعد کفار کو تنبیہ کی گئی اور وہ عذاب بیان کیا گیا ہے جو ان کے لیے تیار کیا گیا ہے۔ ایمان لانے والے اور نیک اعمال کرنے والے مسلمانوں کی جزا جنت اور اس کی نعمتوں کو بیان کیا گیا ہے۔ ایک امیر آدمی جو کہ متکبر اور کافر تھا، اور ایک غریب آدمی جو کہ مومن تھا، ان کا واقعہ بیان کیا گیا تاکہ مسلمان اپنی تنگ دستی کی وجہ سے پریشان نہ ہو اور کافر اپنی دولت کی وجہ سے دھوکے میں نہ پڑے۔ دینوی زندگی کی ایک مثال بیان کی گئی ہے۔ فرشتوں کے حضرت آدم علیہ السلام کو سجدہ کرنے اور شیطان کے سجدہ نہ کرنے کا واقعہ بیان کیا گیا ہے۔ آیت نمبر 60 سے لے کر 82 تک حضرت موسیٰ علیہ السلام اور حضرت خضر علیہ السلام کا واقعہ بیان کیا گیا ہے۔ آخرت میں کفار کے اعمال برباد اور ضائع ہونے کا اعلان کیا گیا ہے۔ نیک اعمال کرنے والے مسلمانوں کو ابدی نعمتوں کی بشارت دی گئی ہے۔ آخر میں یہ بیان کیا گیا اللہ تعالیٰ کے علم کی کوئی حد اور انتہا نہیں ہے۔ جمعہ کے دن کے معمولات میں سے 3 معمولات کا بہت زیادہ اہتمام کیا کریں۔ ایک یہ ہے کہ ہر جمعہ سورہ کہف کی تلاوت کیا کریں۔ دوسرا یہ ہے کہ جہاں آپ نے عصر کی نماز پڑھی ہے اسی جگہ پر بیٹھے بیٹھے 80 مرتبہ یہ درود پاک پڑھا کریں۔ اللہم صلی علی محمد النبی الامی وعلی آلہ وسلم تسلیما۔ جو شخص 80 بار جمعہ کے دن عصر کی نماز پڑھنے کے بعد اسی جگہ پر بیٹھ کر یہی درود پاک پڑھے تو رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا وعدہ ہے اللہ رب العزت اس کے 80 سال کے گناہ معاف فرماتے ہیں اور 80 سال کی عبادات کا اجر بھی عطا فرماتے ہیں۔ یہ کتنا آسان سا نسخہ ہے اور ہم کتنے نالائق ہیں کہ اس کو چھوڑ دیتے ہیں۔ تیسرا یہ کہ جمعہ کے دن امام میں ایک خطبہ دے کر بیٹھے تو دوسرے خطبے اور پہلے خطبے کے درمیان میں جو 1 منٹ کا وقفہ ہے اس میں دعا کا اہتمام کیا کریں۔ یہ قبولیت دعا کا وقت ہے، لیکن یہ خیال کریں کہ اس وقت دعا زبان سے نہیں کرنی بلکہ اپنے دل میں کرنی ہے۔ اللہ پاک زبان کی بات بھی سنتے ہیں اور اللہ پاک دلوں کی بات بھی جانتے ہیں، وہ علیم بذات الصدور ہے۔ چونکہ امام خطبے کے لیے جب ممبر پر آ جائے تو سنتوں اور نوافل کی گنجائش بھی نہیں ہے، اور اس وقت دعا مانگنے اور بات کرنے کی گنجائش بھی نہیں ہے، اس لیے ہاتھ اٹھا کر نہیں بلکہ اپنے دل میں آپ نے دعا کرنی ہے۔